नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सबे। उम्मीद करतानी रउआ सब ठीक ठाक होखब भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके होली स्पेशल एकदम जबरदस्त मैटर। और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के बढ़िया तरीका से कोरस करवा के गायकी करवा देतानी, एकदम गाना पक्का बजी होली में भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कर लिया कि कैसे आज के गीत गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी और सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत, या आपके मन पसंद के मीटर नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो सबसे पहले रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज रउआ के हमरा वीडियो का अपडेट सबसे पहले मिले। और हर तरह के मैटर रउआ के मिली भैया, काहे कि हम हर प्रकार के गीत लिखीला। सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, होली गीत, चैता गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, कौनो प्रकार के मैटर रउआ चाही बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के गाना व्हाट्सएप के जरिए मिल जाई भैया। हम आपन नंबर डिस्क्रिप्शन में दे देले बानी। आज के मैटर देखी कैसे गाओ के बाटे। एगो देवर कहता भौजाई से होली में बड़ा भाव से कि भैया से कुल ही दे हम बताई, आ सब देखनी ह जगला से। अरे भैया से कुल ही दे हम बताई, सब देखनी ह जंगला से। आ रहलू ह चुपे रंगावत चोलिया, तू संतोषवा पगला से। आ रहलू ह चुपे रंगावत चोलिया, तू संतोषवा पगला से। अरे भैया से कुल ही दे हम बताई, सब देखनी ह जंगला से। भैया से कुल ही दे हम बताई, सब देखनी ह जंगला से। रहलू ह चुपे रंगावत चोलिया, तू संतोषवा पगला से। रहलू ह चुपे रंगावत चोलिया, तू संतोषवा पगला से। तो भैया ये मुखड़ा लेके उपस्थित रहनी हो, इमें कोरस करवा के रुआ बढ़िया से गायकी कर देतानी, तो गाना पक्का होली में बच जाई भैया। अगर ये मीटर पसंद बा और फुल गीत लिखवावे के चाहतानी तो बिल्कुल उचित चार्ज पर गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाई। हमारे व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवाओ होके चाहे नया म्यूजिक बनवाओ होके, बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकतानी भैया। और वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब, आ चैनल पर पहली बार आइल तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला तनी फिर से अगला वीडियो में, तब तक के अनुमति चाहतनी। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।